गुरु रक्षयामि सर्व रक्षयामि सर्वभक्त रक्षयामि रक्षणांगा देवताय नमः षोडचार युक्त पूजां भवेवुः त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनां मृत्योर्मुक्षयमामृतात् भस्मं धारयामि गन्धद्वारा दूरदर्शं नित्यपुष्टां करिष्ये ईश्वरिगुं सर्वभूतामितामि होममयश्रियं नित्यपरिमळगन्धं धारयामि अक्षतान् दलवान् दिव्यास्ते स्थिललण्डतुण्डलमिश्रितान् अर्पयामि वनस्पतेरसोपेतु गन्धाढ्यधूप उत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमार्गापयामि दीप बेळगे मधव्यो पूर्णं ददाते मधव्यो सानेते कदा भ्रमणमुपहरते एकदैव यजमानायस्तें षड्रसोपेतं नानाभक्षं समन्वितं दधिक्षीरघृतो वेतं नैवेद्यं प्रतिगृह्यतां नैवेद्यं निवेदयामि फलसमायुक्तं नागवलय दलैरुतं कर्पूरचूर्णं संयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां पूगे फलताम्बूलं श्रीमती नाम्यः श्रीकारं दद्रायेत पूजे यजमानामदेस्य ओंकारं दद्रायेत और ओंकारं बरेरे ओंकारं दद्रायेत ओंकारं समर्पयामि रक्षणां धारयामि महे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनां मृत्योर्मुक्षयमामृतात् भस्मं धारयामि गन्धद्वारा दूरदर्शं नित्यपुष्टां करिष्ये ईश्वरिगुं सर्वभूतामितामि होममयश्रियं नित्यपरिमळगन्धं धारयामि अक्षतां धारयामि त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पाप संहारम् एकबिल्वं शिवार्पणं बिल्वपत्राण्यं समर्पयामि वनस्पतिरसोपेत गन्धाढ्यधूप उत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमार्गापयामि दीपबेळगे स्वप्रकाश महादेवो सर्वान्तस्तिमिरापः सभाभ्यन्तरं ज्योतिर्दीपो दीपोऽयं प्रतिगृह्यतां नित्यकृतं दीपं दर्शयामि सर्वरक्षयामि सर्वभक्तरक्षयः ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्य हरः ॐ गणानाथं त्वा गणपतिगुमवामहे कविं कविनामुपमस्त्रवस्त्रमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतानः शृण्वन्नोति विसेदसादनम् अस्मिन् मण्डले बिम्बेव ದೇವ್ರ ತರಬೇಕು ಸಣ್ಣಗೆ ಒಯ್ತಾರೆ ದಾರೆ ಒಯ್ತಾರೆ ಸಜ್ಜೋಜಾತಂ ಅದರಲ್ಲೇನೆ ಒಯ್ತಾರೆ ಸಜ್ಜೋಜಾತಂ ಪ್ರಪದ್ಯಾಮಿ ಸಜ್ಜೋಜಾತಾ ವೈ ನಮೋ ನಮಃ ಭವೆ ಭವೆ ನಾತಿರ್ಭವೆ ಭವಸ್ವ ಮಾಂ ಭವತು ಭವಾಯ ನಮಃ ವಾಮದೇವಾಯ ನಮೋ ಜ್ಯೇಷ್ಠಾಯ ನಮೋ ಶ್ರೇಷ್ಠಾಯ ನಮೋ ರುದ್ರಾಯ ನಮೋ ಕಾಲಾಯ ನಮೋ ಕಲವಿಕರಣಾಯ ನಮೋ ಬಲವಿಕರಣಾಯ ನಮೋ ಬಲಾಯ ನಮೋ ಬಲಪ್ರಥಮಾಯ ನಮೋ ಸರ್ವಭೂತ ದಮನಾಯ मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यः घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्र रूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाधीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानस्वरमेश्वर सर्वभूतानां ब्रह्मादिप्रतिर्ब्रह्म शिवमे अस्तु सदा शिवोम् इति पंचब्रह्म मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि नमस्तुभ्यं सर्वजिष्णवे रत्नसिंहासनं चारु ददामि सस्येकर रत्नसिंहासनं समर्पये संपर्कात् परमानन्द संभवः तस्मै ते चरणाद्भाय पाद्यां शुद्धाय कल्पये श्री सांबाय नमः पाद्यं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि पत्रे हरं दिव्यं परमानंद लक्षणं तापत्रे नैर्मुक्तैतवार्घ्य कल्पयाम्यहं श्री सांबाय नमः अर्घ्यं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि वेदानामपि वेदाय देवानां देवतात्मने आचमन्यं कल्पयामि शुद्धानां शुद्धिहेतवे श्री सांबाय नमः आचमन्यं समर्पयामि वेदानामपि वेदाय देवानां देवतात्मने आचमन्यं कल्पयामि शुद्धानां सिद्धेतवे श्री सांबाय नमः आचमन्यं समर्पयामि
मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि मधुपर्कं समर्पयामि सर्वकालेषु हीनाय परिपूर्णसुखात्मने मधुपर्कं महादेव कल्पयामि प्रसीद मे मधुपर्क परमानन्दबोधाद्भो निमग्ननिजमूर्तये साङ्गोपाङ्गं स्थानं कल्पयामि प्रसीद मे स्नानं समसलीलमेव स प्रजापति पुष्कपर्ण समभवत तस्य धर्मसे कामसमुद्रगम् इदं सृजेमिति श्रीसाम्बाय नमः कृष्ण जिष्णु रत्नस्य वाणिजः सुरभिनो मुखातर्पणाय गुंसितारिसत श्री सांबाय नमः दध्ना स्नापयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयन्दबोधात् भवनिमग्न निजमूर्तये साङ्गोपाङ्गं स्नानं कल्पयामि प्रसीद मे स्नानं समर्पयामि